स्वामिनः लोककल्याणार्थं विश्वशान्त्यर्थं अस्य दासानुदासस्य श्रीमान् श्रीमतः गोत्रोद्भवस्य यनमोळगोत्रोद्भवस्य रेवंत रेड्डी नामधेयस्य धर्मपत्नी गीता नामधेयाय सह कुटुंबानां गोत्रोद्भवस्य सत्यनारायण रेड्डी नामधेयस्य धर्मपत्नी नैमिषानाम्या सपुत्रिका रियांश नामधेयस्य सह कुटुंबानां अय्या అందరూ కూడా దర్శించే వారందరూ కూడా ఎవరి గోత్రనామాలు వారు చెప్పుకోండి. అందరూ బాగుండాలి, అందరికంటే మనం ఇంకా కొంచెం బాగుండాలి, మన తెలంగాణ రాష్ట్రం ఇంకా బాగుండాలని చెప్పి నమస్కారం చేసుకోండి. क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजयाभयारोग्य अष्टैश्वर्य अभिरुच्यर्थं धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध इष्टकाम्यार्थ फलसिद्ध्यर्थं भगवत भागवत आचार्य निरहेत गजायमान कृपा कटाक्ष सिद्ध्यर्थं श्री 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 श्रीमद् वेदमार्ग प्रतिष्ठापनाचार्य उभय वेदांत प्रवर्तकरान परमहंस परिव्राजकाचार्य श्री त्रिदंडी बाणमामले रामानुज जैर स्वामी मंगलासाधन पूर्वक स्वर्णमय विमान गोपुर कुंभाभिषेक मुहूर्त शुभ मुहूर्तो अस्तु. ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते देवं स्मरामि सावधान सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान. श्रीलक्ष्मी कमलालया वसुमती रामा जगद्रक्षिणी कल्याणी सकलेश्वरी हरिसती भाग्यानुसंधायिनी शोभांगे विमलेश्वरी विमलिनी नारायणी श्री सती. विमान गोपुरं भगवते लक्ष्मीनारायण स्वामिनः समर्पयामि ध्यायामि चक्रं समर्पयामि कृतवद्भावङ्करं नन्दशक्ति शङ्खं कोदण्डपाशौ हलमुदलगदा भद्रचूडां जयेति दोर्भिः सव्यापसव्यैः संविराराजितर्पैः व्यूहस्तेजोऽभिमानी नरकविजयिनो जृम्पदां दम्पदेवः शङ्खं चक्रं जचापं परजमशुयं शूलपाशाङ्कुशास्त्रं बिभ्राणं वज्रखेटौ हलमुदलगदा कुन्तमज्रकृतौष्ठं ज्वालाकेशं त्रिनेत्रं जलदलवम् आरकेयूरभूषं जाये षट्कोणसंस्थं सकल विभजन प्राण संहार चक्रं श्री सुदर्शनाय नमः आवाहयामि समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्ते स्वर्ग्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि औपचारिक स्नानं समर्पयामि. आपपुनन्तु पृथिवी यो भुवस्तानवूर्जेदधातन महेरणाय चक्षसे यो वश्वतमोरशस्तस्य भाजयते कुशतीर्वमातरः तस्मादरङ्गमामवोजस्य क्षया जन्मदात् आपोजनयता जना. स्नानानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि वस्त्रयुक्तं समर्पयामि. ॐ अभिवस्त्रा सुवदनान्यर्जा पंचामृत स्नानं समर्पयामि. ओम भद्रं कर्णे विसृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्त्रीरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनोभिः यसेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु. ओम शान्ति शान्ति शान्ति. नमो ब्रह्मणे नमो अस्त्वग्नये नमः पृथिव्यै नमः ओषधेभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे बृहदे करोमि. नमो वाचे याचोदिता याचानुदिता तस्यै वाचे नमो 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 वाचस्पतये. मन्त्रगुरुभ्यो मंत्रपतिभ्यो मामृषयो मंत्रकृतो मंत्रपतयः परा दुर्मामृजेन् मंत्रकृतो मंत्रपतीन् पराधां वैश्वदेवीं वाचमुद्यासकुं शिवामदस्तान् जुष्टान् देवेभ्यः शर्म मेद्यौ शर्म पृथिवी शर्म विश्वमिदं जगतो शर्म चन्द्रश्च सूर्यश्च शर्म ब्रह्म प्रजापतिः भूतं वदिष्ये भुवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये धम्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मादहमिदमुपस्तरणं मे प्रजायै प्रजोनां भूयादुपस्तरणमहं प्रजायै भूनां भूयासं प्राणा प्राणो मृत्योर्मा
तं प्राणापानो मम आशिष्टं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुभक्ष्यामि मधुमदिष्यामि मधुमदीम्